सबको राधे राधे। अब लगी मैं सोणे, हो गए टाइम 11 बज गए, अब मैंने सो जाणा, 10:30 हो गए है। आज मैंने बहुत ज़्यादा काम किया। पहले तो मैं उठी सुबह आराम से सो के, रात को मैं सोई। रात को क्या किया मैंने, इसने लाई थी, मेरा बेटा आ गया काल ऊपर से, परसों शाम को आया मेरा बेटा सोहनाला से। सोहनाला ऊपर गया थी, पता नहीं कहाँ गया थी, बहुत ज़्यादा ऊपर गया थी जोत में, आर्मी वाले के साथ। और वहाँ से आ गया, इसने क्या किया, इसने लाया मेरे को, इसने लाई पेस्ट्री लेके काल मेरे को, पेस्ट्री लाई, आइसक्रीम लाई लेके इसने तीन, और दो लाई इसने कप वाली और दो लाई इसने गोल वाली। वो मैंने क्या किया, वो एक तो मैं बोले, मैं एक खाई मैं उसी के सामने, और फिर हमने खाणा खुणा खा लिया, फिर सो गए हम। सो गया तो उसके बाद ये सो गया, मेरे को नींद गई, मेरे को पता थी कल संडे है, कल हम आराम से उठेंगे, मस्ती मारेंगे। देखो, जिंदगी में कोई परेशानी, कोई ये आएगी, सुख तो कभी होगा नहीं, है ना, हम खुशी भी कभी नहीं होगी, है ना, हम स्पेशल खुशी निकालेंगे। फिर हमने सोचा ऐसा कि कल मैं आराम से उठूँ सो के और मैं आराम से उठना। फिर क्या किया मैंने कल, मैंने आज रात को मैं उठी, मेरी नींद नहीं आई, 12 बज गए थे और मेरे को नींद नहीं आई थी। मैं उठी फिर चोरुआ, मैंने फिर खाई एक और आइसक्रीम, वो भी खा गई, दो खाई मैंने। फिर उसके बाद पता नहीं कब जैसे आराम आराम से मेरे को नींद आई, पता नहीं 2 बजे आई कि 3 बजे आई। सुबह उठी मैं सो के 9 बजे, और मेरा लड़का मेरे से पहले उठा था। इसने क्या किया, ये सीधा गया था पारे फ्रिज में। इसने देखा फ्रिज में, भाई माँ ने वो खाई सारी की, इसको हंसी आ गई, माँ कितनी खाई तैने? मैंने खाई दो, दो खाई और फिर तीन बच गई। तीन बच गई तो फिर वो मैंने खाणा भी नहीं मैंने खाया, और फिर मैं बैठी रही और चाय पी हमने, चाय पी, ये नहाया, मैं भी नहाई और चाय हमने पी। चाय पी, उसके बाद क्या किया हमने, उसके बाद इसने खाया खाणा, मैं गई बाहर, मैं नहाई फिर पहले, फिर मैं नहाई, नहा न्हू के मैंने फिर धूप बाती, मैंने धूप बाती में पहले से किया जो गौंच से मैंने बोलते तब नहाने को भी नहाए भी नहाए, और मैंने गौंच डाला, गौंच और वो पवित्र होता गौंच और गंगा जल सारी, नेहरू कुंड का पाणी, पता नहीं कहाँ कहाँ का पाणी मेरे को लाया बाबूजी ने कुल्लू से, और उनके घर में माता उन्हें दिया मेरे को, एक शीशी भर के लाई है कुल्लू से मेरे को। वो मैंने मुंह में धोया उसका, वो अपने छींटे मारे मैंने, फिर मैं धूप बाती की, धूप बाती की, उसके बाद मैंने डाला नहाने को पाणी, और नहाने को पाणी डाला, फिर मैं नहाई, और नहाने के बाद क्या किया मैंने, मैं निकली बाहर, बाहर की ओर, मैं उतने में मेरी बेटी का फ़ोन, मैं लगी अपनी बेटी के साथ बात करने, और बात करने लगे, और इसने उतने में खाणा, ये नहाया, और उतने में इसने खाणा खुणा खा लिया। फिर क्या किया हमने, फिर हमने नहाया, इसने बोला मैंने नहाणा, फिर मैंने बोला मुंह में बेसन लगाते हैं, और फिर हमने लगाया मुंह में बेसन, और बेसन और मुल्तानी मिट्टी और उसमें सब कुछ मिलाया मैंने, इसने भी लगाया और मैंने भी लगाया, दोनों हमने मुंह में लगाया। मैं पहले नहाई, ये बाद में नहाया, मैं निकली बाहर, इसने खाणा खुणा खा के बोले मैंने जाणा कूड़ा फेंकणे, और दफ्तर की तरफ भी गया। अब इसका कोर्स कल ख़त्म हो जाणा, क्लोजिंग। फिर ये गया दफ्तर की तरफ, उनको भी देखना पड़ता, बच्चे कभी बीमार बूमार हो जाते, फिर बोलते डॉक्टर कहाँ है भाई, फार्मासिस्ट कहाँ है, दवाई देनी पड़ती है। ये गया नीचे दफ्तर की तरफ और मैं बैठी रही घर में। फिर आई मैं अंदर, फिर यहाँ से गई मैं, इसने मेरे को फ़ोन किया, मेरे मम्मी इधर आ जा। मैं बोला क्यों? बोले नीचे आया कैमरे वाला, हमने फोटो निकालने। और इनके साथ गया थी ऊपर, कैमरे वाला भी गया थी ऊपर, जहाँ ही गया थी शूटिंग के लिए, वहाँ कैमरे वाला भी आया था शूटिंग के लिए, जहाँ वो गए थी कोर्स के साथ, वहाँ आए थे, कैमरे वाला भी गया थी इनके साथ, सब गए थी। तो फिर इसने क्या किया, इसने बोला मेरे को ऐसा, फिर ये मैंने फोटो निकाले दोनों ने, दो हमने दोनों माँ बेटे ने निकाला, एक मैंने केले ने निकाला, दो मैंने केले के निकाले। वहाँ लगी थी नीचे बैरी, बैरी लगी थी बेचारे जैसे छोटे बच्चे हैं, एक ही 22-22 साल, एक होना कोई 25 साल का, एक कोई 31 साल का। वो लगी थी नीचे काम करने, इतने सुंदर स्लेट लगाए उनने, वो मैंने कल परसों के बताए थी ब्लॉग में, और उनने इतने बढ़िया सुंदर स्लेट लगाए, वो लगी थी स्लेट लगाने, वहाँ स्लेट लगा रही थी, सीमेंट ला रही थी, उनके साथ मैं थोड़ी देर बैठी। मेरे को लगता है वो बढ़िया, उनके साथ, सबके साथ बातचीत करनी चाहिए, है ना। गरीबों आदमी के साथ बात करो, अमीरों के साथ बात करो, इंसान तो हम सारे एक ही है। ऐसे नहीं सोचने कि भाई ये लगे सीमेंट लगाने, ये कोई इंसान ही नहीं है। फिर मैं उनके साथ बैठी आधा घंटे, फिर मेरे बेटे ने लाया, उतना मेरा बेटा गया थी लंच करने, मैं गई थी घर से, मैंने नहीं खाई थी कुछ भी उस टाइम। फिर उसने लाया मेरे को आम, तीन लाए धो के, दो दिए, एक एक दिए उन दोनों को, एक खाया मैंने। फिर वहाँ एक आदमी और पखला आदमी, मैंने सोचा इसके साथ क्या बैठना, लोग पखले आदमी भाई, इनके साथ क्या हमारा मतलब। मैं आ गई सीधी घर को। घर को मैंने सोचा ऐसा कि पूरा दिन भर मैं बैठी रही है और मैंने आज कुछ काम नहीं किया। फिर मैं सीधी आई, फिर मैंने क्या किया, पहले तो मैं पानी डाला और पहले तंदूर में पानी डाला, पानी गर्म हो गया और पानी गर्म हो गया। फिर मैंने क्या किया, मैंने वो निकाला बाल्टी में, इधर से मैं मशीन लाई कपड़े धोने की, इधर मैं पोछा मारा, पोछा मारा मैंने ऐसा, और विम बार लगा के और गौंच वगैरह सारा लगा के, फिर मैंने ये दो कमरे, तीन, चार कमरे, चार कमरे मैंने पोछा मारा। फिर पोछा पाछा मार के मैंने किचन साफ करके उसके बाद मैंने सारे कपड़े धो के बाहर रखे और सारा काम फिर रखे। मैंने रोटी में भी आटा गूंदा। फिर मैंने सोचा उतने काम करते करते 7 बजे तक तो यहाँ धूप लगी रही थी, 7 बज गया, 6:30 बजे तक धूप रही यहाँ। मैंने सोचा अब 6:30 तो हो ही गए। मैंने क्या किया, मैं बोले बाहर जाऊँगी, मैं घूमने निकलूँगी। फिर मैंने क्या किया, आटा गूंदा, मैंने रखी चपाती उसी टाइम बना के, चपाती बनाई मैंने, आठ चपाती बनाई मैंने। आठ चपाती में दो एक खाई इसने, चीनू ने, चीनू आ गया, एक चपाती इसने खाई और मैं लगी काम करने। फिर मेरे को एक ख्याल आ रहा, थक गई मैं, मैंने निकाला इसका जो आइसक्रीम रही थी, एक वो निकाली, दो डब्बे की ऐसे रही थी, वो मैंने तीसरी भी खा ली। और खा खू के फिर मैंने सोचा सै रोटी राटी बना के गैस, फिर मैंने सोचा गैस रखा गंदा करके, गैस भी साफ कर दिया। और गैस साफ सुफ करके मैंने सोचा वो पता नहीं कब जैसे आएगा, कब जैसे नहीं। मैंने फिर राजमा चढ़ा के फिर ये आ गया, मैं 7 बज गई थी। मैंने बोला, भाई मैं थक गई, अब आप ऐसा करो, आप इसमें दाल को तड़का लगाओ। फिर इसने बोला, मैंने जाना पहले नीचे, उसके बाद मैं आऊँगा। फिर ये आ गया, इसने दाल दूल तड़के और हमने फिर दोनों माँ बेटे ने फिर ये तो गया नीचे, बोले मैंने दवाई देनी, मैं बोले मेरे को लगी भूख, फिर मैंने रोटी खा ली। इसने बोले आपने खा लेना, मैं खाऊंगा आराम से, ये खाता अपने हिसाब से। और इसने बोला मैंने खानी आराम से, मैं बोला ठीक है तो भाई अपने आराम से खा ले। फिर आ गया, इसने बोला अम्मा एक आइसक्रीम रह ये तेरी। और फिर से मैंने बोला अब तो तैने, बोला क्यों नहीं खाई? मैंने बोला मैं तेरे से डर गई, बोले इतनी भी क्या आइसक्रीम, बोले मैं तेरे को लाई, मैं तो खानी नहीं है। तो मैंने एक खाई, एक बच गई अभी भी, और एक मैंने अभी खाई। फिर आ गया तुम्हारी तरफ से, बोले मेरे दिए, बोले कोर्स वाले बच्चे ने मोमो, उन लाए, बोले पैक मोमो। आजकल देखो बोले बाजार का होता है ये सुविधा, और लारे पर बाजार से वो डिलीवरी वाला आता है, वो फट करके जा जो भी चीज़ मंगानी वो ला लाता है। फिर इसने मेरे को बोला तीन मोमो कि चार मोमो, वो मैंने खाए। अब लगी मैं सोने, अब वो बोला पोली तरफ, मैंने बोला मैं लगी सोने। अब ये मेरे पूरे दिन का जो काम। तो ऐसी ऐसी बातें होती है। अपना दिन का देखो काम भी करना चाहिए, खुशी भी। तो मैंने सोचा पूरे दिन भर मैं बैठी है, ना कोई परमात्मा का नाम लिया, ना आज कोई कुछ लिया है। तो आप काम करती रही, आदमी का दिमाग कहाँ कहाँ चले जाता है। और फिर मैंने कुछ नहीं आज किया। मैंने सोचा आज मैंने कुछ भी नहीं किया, पूरे दिन भर बेला बैठना भी अच्छा नहीं लगता है। मैं कुछ करूँगी नहीं तो काम कैसे होगा मेरा? तो मैंने आज देखो पोछा मार के रखा, बढ़िया रखा करके, फिर घर भी साफ सुथरा लगता है। और भगवान के जो दौरे देवता है हमारा जो है, वो भी भाई घर को आता है। ऐसे गंदगी में कोई भी नहीं आते हैं, सब कुछ बाहर जाता है। तब रखा मैंने सफाई सफुई बढ़िया करके। आज फिर मैं बोला अब चादर मैंने चेंज की, इसको करूँ मैं शनिवार को चेंज। और मैंने जाना थी बाजार में धन निरंकारी के वो सुनने, मैं होता लगा संग तो थोड़ी जैसी मैं बांगी गई नहीं। मैं सोचे घर में भी तो टेलीविज़न में तो ही संगत लगी हुई है, और मैं थोड़ी देर देखी और वो लगी थी गिरी बापू की। और वहाँ से मैं फिर हो गया शाम, अब 10:30 हो गए। फिर थोड़ी देर में अपनी बहन के साथ बात की, पूरा दिन की तैयारी खत्म हो गया है ना। तो ऐसे ऐसा होता है, हम सोचते हैं ना स्पेशल खुशियाँ बनानी हमने, और पता नहीं हमारे लिए खुशी कब निकलेगी। हम छोटी छोटी टेंशन तो पूरी ज़िंदगी भर जाए, नहीं कभी जाएगी। ये भी ज़िंदगी में याद रखना, कभी टेंशन नहीं कभी अपने दिमाग से जाएगी। आज और कल के लिए कुछ और है, तो उसी टेंशन से हम मरने लगे तब तो चार दिन में नहीं जी सकते, है ना। कल का काम कल देखेंगे। हमारी ज़िंदगी है परमात्मा को दी हुई, इसने दी है हमारी ज़िंदगी। दुख भी यही संभालेगा, सुख भी यही देगा, है ना। जो मर्जी करेगा यही करेगा, हमारे पास तो कुछ है नहीं हमारे हाथ में। हमारे हाथ में दुख सुख की बात हो, हमने तो जेल क्यों काटना हमने सुख, हमने तो दुख क्यों काटना, हमने तो सुख ही सुख लेना ज़िंदगी में। इस परमात्मा ज़्यादा सुखी रखता है ना ज़्यादा दुखी रखता है। तब ज़्यादा दुख लगा तब सोचता है कि भाई अब बहुत अति हो गया इनको, अब फिर सुख होगा, फिर दिमाग ऐसे घुमाएगा, फिर सुख का टाइम आता है बीच में। तो ऐसे फिर सोचते ज़्यादा सुखी हो गए, मेरे को भूल गए, फिर ये दुख का टाइम लगाता है। तो ऐसी ऐसी बातें हैं। पूरा दिन भी ख़त्म हो गया, संडा भी निकल गया, कल अब ड्यूटी जाना। अब ड्यूटी भी अपने करनी पड़ती है, क्योंकि ड्यूटी भी ज़रूरी है भाई। ड्यूटी नहीं जाएंगे हम तो खाएंगे क्या, है ना? तो अभी हमारी अब पूरे दिन भर सरकारी क्वार्टर मिला, सब कुछ मिले, अंदर बैठे बैठे रहेंगे तो हमारे को तो नहीं देंगे सरकारी क्वार्टर भी। नौकरी ख़त्म हो गई, 4 महीने के बाद हमारे को निकाल लेते क्वार्टर, फिर ढूंढने पड़ते हो अपना घर, अपना गाँव। तो ऐसी ऐसी बातें हैं। धन्यवाद। वीडियो अच्छी लगे शेयर सब्सक्राइब जरूर करो और वीडियो को आगे भी भेजो।